बताओ तुम। का कह सकत, बताओ के का कह सकत? अब का करने? लगा तुम तो। ओए, अरे तो देखो तो, हमारा कार्तिक बर्बाद करके खुद कितनी सुख की नींद सो रहे हैं। अब जो मैं बताऊँ तुम्हें ना। कई सुनो, कई मर गए का? Oh no! देखो तो, कई सुनो, सुनो। सुख से जाके सोऊ न दे बिल्कुल। चाय बन गई कि नहीं बन गई? हाँ, तुम्हारे लाने तो मैंने रोटी लो बना के धर दई। इतनी जल्दी? कै बज गए कई? टाइम देख लो कितने हो गए, शर्म नहीं आ रही? इतनी देर लो सोने आओ। अब का बताएं, रात के वक्त ना, अब ते कौन जाने इतना यहाँ के कैसे हो? जाना तो मैं तुम्हारे वजह से, देख लो आज कार्तिक पूजने तो और हमारे भैया टटिया खोलने, तुम्हारे वजह से नहीं हम जा पा रहे यार। अरे तो ले अब हो गओ, अंग लो अना लिए, अबे यह है का जरूरी? एक तो पूरे गुण तो तोई में है। हमारे में का गुण है? गलती तो हमारी और सुना हमें रहे। जब मैंने कही थी कि जल्दी आ जाएगा वो घर खोलने में ससुर, मैं ससुर तो रोटी के लाने बैठो, 12-1 बजे आओ तो तैसे। वो तो सही मिट गओ, ठीक मिट गओ तो। सही हाँ, मिट गओ। तुम्हें तो लगता ही है कि सही मिट गओ, नहीं? अगर आज मेरे उपासी होती, कार्तिक अनाए होती और तुम्हारी वजह से ना बर्बाद जातो, तो आज मैं उते ना चली जाती। ये तो अब रन दे, सुबह ऐसी बुला लिए, ऐसी इतनी टटिया लगा लिए, सो कहिए भैया से कहती कि हमारी ते बेड़ा में की खोल दे टटिया। ऐसी खुलत होत नहीं। फिर कैसिया खुलत होत है? सबके संगे अच्छो लगत, अकेले में कई अच्छो लगत? जा तो कहो कि मैंने तो खर्चा बचा दो है। अबे तो भज जहाँ आऊँ न तो सुहा 2 किलो मुर्गा अलग से चाने आउत है, 4 क्वार्टर चाने आउत है। बता ले, 1000-2000 को खर्चा तो हालों हो जाने तो। हो जातो, ज्यादा से ज्यादा कितने को हो जातो? 2000 को हो जातो, हैं? और ज्यादा तो होतो ना। अरे तो वो तो मैं जानत हूँ, तो पतो है कि ते 1 कुंटल तो सकला खा गई है। अब बता ले, तो ससुर, तो जो खर्चा हो सही, मैंने जाको को बचा तो दो। अच्छा, तुम्हें खर्चा की पड़ी है और कछु नहीं दिखाते कि जो इत्तो अच्छो काम कर रही थी मैं, हैं? तो रन तो दे आ, देख तो दे आंदे, यही आंदे, यही से बस ई चिखल्लस में हमें जगाऊ तो पूरो दिन जात मो बर्बाद। आंदे यही से सुना रहा है सो। हमारे कितने दिन बर्बाद चले गए? इतने दिन से हती थी मैं उपासी। अब ले चले गए तो चले जान दे, अब अगली साल अना लिए कातक, बहुत आऊन है वे तो। हाँ, वो तो मोय पता है कि बहुत आऊन है, लेकिन तुम्हारी वजह से ना आज बहुत बड़ो पाप होगा। अगर तुम ना रोकते तो कितना अच्छो रहतो है। हमारा भैया तो टटिया खोलतो, तुम्हारी वजह से कछु नहीं हो सका था। मैं तो पहले जानत तो कि जैसी सुना जे हमें आंदे आंदे ऐसे। फिर तो तूने बता दे कौन दही है। तो सो कछु नहीं आई समझ में। इको कातक का पुज गो पहले से, सो मूड़ पे चढ़ गई है। रंता तो यहाँ छोड़ देते, 2-2 कुंटल सकला खाने हैं, केरा, दुनिया भर को खाने हैं, और अभी सास को भज्जा आ जाते सो वहाँ दुनिया भर को चन्ने तो देते। तो सो बता ले, ओसी तो पैसा नहीं है। तो सो गरीबी में गीलो आटो कह भी आउत। बहन किते जाओ ना? बहन ने यार फोन तो लगाई नहीं। कौन जा रहा हाथ गोड़े धो के? दद्दा, वो बहन ने फोन नहीं लगाओ तो 15 दिन हो गए, कातक पूजने बहन को। अच्छा, कातक हो जाओ। हाँ। मैंने कही के कहूँ होया जाओ खेत तो मैंने तो हुए। खेत में तो अबे खाद तो बे आवा है, अब जो कछु हुई गया सब बोबो जो का। और ठीक है, जो है कही। हाँ। एक धुतिया ले जाइए, वो ऐसी चलो जा सर। तो दद्दा पैसा तो है ही नहीं हमारा। ले जा, कछु ले जा। थैला में पिसी लाए ले। हाँ। आ जाए उत्ते में। हैं? आ जाए। आओ, आओ। दद्दा एक बहुत अच्छा है तो। वो कोई कहो, ससुर को नो तो होत। अब तुम दद्दा तो जमात नो ने अपने देखे। ज्यादा कहत हो ना ते ससुर, तो तई बैठो रहते। हम अच्छा। दूसरे के हाथन पहुंचवा देना। क्वार्टर की बात कहत हुई ते। अब देख के समझ तो बहुत है। लेत जाएं बोई, बोई लेत जाएं हम। मैं आउत, वो बिलात उठा लेवे। हाँ दद्दा, हाँ तो मैं तो इतना, हाँ, मोला तो नहीं है पैसा, मो का करने, मैं तो दद्दा की राय लेत। और दूतिया तो मैं ले लें, पर नहीं है। ना कब रिश्तेदारी को दें घूमे आज जे। बहू को नहीं ना पता है। ओ बेटा, बहू, ओ बेटा। काय? अरे, तैं वो थैला उठा लिया, आज जो तने मोए रिश्तेदारी लौ जाने हैं। किते रिश्तेदारी में जाने? अरे माँ, तुम्हारी तने फुआ के तै जाने, बे भी तने का तक सोना है। तो मैंने की फे आज जे अब तने कब का करने? तो मैं तो बड़ी अपनी बहन लौ जाएगी और इन्हें नहीं समझाओ तो जिनने हमारा कार्तिक भ्रष्ट कर दओ, पूरो कार्तिक बर्बाद कर दओ, पूरे महीना से राखे थे और आज पूजने थे, सो देख लो का कर दओ, उन्हें नहीं समझाओ जा रहो। अरे तो उ सास के ना कह दओ तो अब बेटा मोई का देखियो गलती है, मैं दो दिना के लाने का नाम आ चलोगा तो उ सास के ने सबो नाश कर दओ। सो में का हमारी गलती है? अरे तो बेटा तुम्हारी गलती नहीं है, अब तुम्हें का कह रहे, हम तो वही कहाँ लगे लायक है, यहाँ लगे डांटबे, यहाँ का अब जैसे अब तुम्हारा तो होगा सो होगा, मोए ते जाने तो से तने थैला उठा देती तै। हाँ, हाँ, कौन नहीं जाने या। आज के दिन हमारा भज्जा तो कितना अच्छा लगतो घर में। और अब तो मैं तो पड़ी अपनी बहन लौ जाएगी, उन्हें नहीं कछु समझाओ कि हमारा पूरा महीने ऐसे ही गओ। अरे तो बेटा देखियो, ससुर के यहाँ इतना डांटा, इतना हर चीज करो, अब देखियो बेटा माने ना तो का कह सकत हम। हैं तो देखियो अब हम का ससुर के बे कुलाइयाँ तो से काट तो सकत नहीं है, का कुलाइयाँ से काट डां ससुर को, अब लायक ही तो आए, अब हो गई गलती तो हो गई अब बेटा। तो मैंने तो सिखाओ है, और अगर पहले से ना सिखाओ तो दारू वारू ना पीते तो जैसे ना होतो, हमारा कार्तिक बर्बाद ना जातो। तो बेटा देखियो, मैंने नहीं कह दिया का दाऊ पे के बेटा, ये ते कनु भी बुरा काम तुम्हारे बस में तो नहीं तो तुम्हारा लड़का, ठीक है, कहूँ नहीं जाने हैं, तुम भी नहीं बैठो। अरे तो ले बेटा, मैं कहूँ नहीं जाता अब, बहू तो भैया भाई फूल गई है, अब तो का करें, अब का ना करिए, ससुर के ही लायक नहीं ऐसा करो, कोनो दिन को नहीं ससुर के ना छोड़ो। अरे, अरे, अरे। ए भगवान, बुढ़ापे का कोई नहीं होता, तनक माँ जाने तो बहन के ते सोते नहीं जा पाया। अब बैठे झक सी माँ। जिज्जी, ओ जिज्जी, जिज्जी रे। अरे, अरे। नल्ला आ गया। ये नहीं पाएगा, मैं तो अरे, हाँ। राम। राम राम, पहुँचे। राम। ओए। वो जिज्जी तो दिखाई सी नहीं रही। मैं हुन्ने तनक बे का है कब गुस्सा सुनिया है तनक बे तनक उनकी मची रही है आज। का मची है? अरे, ये बात अब ना होते या ससुर लायक वालन। जो कहे जिज्जी तो घर में है, जीजा कौन गए? जीजा माँ छिंजन में गए, हुन्ने कही थी तनक पत्ती काट लिया जो। हाँ, हाँ। तो वहाँ गए, हुन्ने गए, उनको काको कौन ठिकानो है। देख जिज्जी लो बैठे आवो मैं। हाँ, हाँ, अरे बेटा बैठ, का बिल्कुल पानी आनी पी, आप पे आया जो बेटा। का तुम नहीं पिवा सकत? अब देखिए, मोर बहू का बेटा, तुम समझदार हो गए। हाँ। का हुआ? जिज्जी। हाँ। ओ जिज्जी। जिज्जी। का है? का है? खुदई 15 दिन पहले से फोन लगाओ, कतका का है? कहाँ है? तो देख के तो टटिया खोल गई में आओ। हमारी तो टटिया खुल गई, सब होगा। टटिया खुल गई? हाँ। तो कौन हुआ है तो का तो भज्जा? कैसी बातें करो, एक तो भज्जा है और कितने भज्जा है का मोरे? तो फिर काहे में टटिया खुल गई? देख के मैं 550 की तो ले आ देख, बिक गया। लेकिन खान 400 का मुर्गा भी खा के नहीं अब। भज्जा तो जो बता, तो ये अपने जीजा की औकात लगत है कि वो 400 को मुर्गा खवा दे तो? हाँ, लगत तो कौन नहीं, लेकिन हम अपनी बहन के लाने 500 की लिया, पता है धुतिया। सो जे धुतिया है, धुतिया दे दो मैं, और कछु नहीं है। पानी आनी पी लो, रोटी वोटी खा लो। सो का हमें यहाँ जाना भीतर भाई अभी? आप पानी लिया मैं? और फिर का? तो कैसी गए जब दोनों से दिखे? भज्जा पानी मोई है जाने यहाँ का भाई, उल्टी बोला देख जा। नहीं भज्जा। पानी तो सही है। लेकिन जो कही जीजा कहाँ गए? गए होंगे कहूँ, हमें नहीं पता। इत्तो सो पीने तो। अच्छा, का अबे पॉपी ने? हाँ, हम चारों का टेंशन ले रहे हैं। तो वो यहाँ के है। हाँ। सो किते गए हम जवा मैया? हम चारों हुई है, तई तो गए थे कहूँ। अरे तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे कि मर जाएंगे और क्या हम करेंगे, तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे। चढ़ गो पेंट। ओ ये गो है ते। ओ फे का, बेन ने लगाओ तो 15 दिन पहले से फोन। पाँव होते हैं नीचे। हाँ ले, पाँव ले। जा कही मैंने। हाँ, हाँ। कहे उन्हें बताओ ना, यहाँ के मतलब पहले ही पुज गओ तो का तक पहले ही टटियाँ टटियाँ खुल गई थी। पहले ही खुल गई थी, हमें नहीं बताओ, पहले ही लगाओ तो फिर नहीं लगाओ फोन हमने। मैं तो पहले ही जानत तो कि सास के ते मोए गएगा खावे आए। वो का होगा कितना कहे के अबे, का तक को मुहूर्त नहीं आओ है, जैसे अबे नहीं पुजने, अब अगली साल पुजे। सो वो का है तो सब ठीक है। चला तो फिर ठीक है तुम। मैं पहले जानत तो, पहले जानत तो, मैं पहले जानत तो। कौन लगे उसी को तो बतावे। चल मैं यहाँ। चलो। ते मानी भाई नहीं है, बुलाई लो अपने भज्जा हैं। मैं नहीं लगावा फोन ऑन। फिर जो ओसी प्ले स्टोर से डाउनलोड करके आ गओ का? हाँ, प्ले स्टोर से डाउनलोड करके आ गओ। 15 दिन पहले लगा रहा तो, अब वो लगू के का पता बैन रखे हुई है, का तक ना हुई है, अब तुम्हारे कौन को जानत। जा कई रिश्तेदार, साई साहब। हाँ। मैं से ना तुम क्वार्टर लेता होते, हमारे तो मांगी तो है यार, सो तो है दिक्कत। मैं तो खुद बहुत मांगी है, सोई है मैं। मग्गा की भल्ले आओ तो। मग्गा को सो को है क्वार्टर हो कितने दे फिर। अब ले जो मचल गो है क्वार्टर के लाने, अब है पैसा तो ही लगा। अब अनाय होती सो तो वो हंस सो दम चाट लेने थी। जो कही। तबही तो मोय लगा तुमने जो कर दा तो नहीं, किसी में उमर लगे ना पैसा। अब देखिए, बचत करने आओ, समझत नहीं है बात की लाने, समझत। ऐसी बचत करने आओ। 2 किलो मोए का ले भी चलने हुए। चलो ना, पछी दे चल, चना लगे, चना की भाजी बा मस्त बने तल के। वो देखो चाहिए हरी मिर्च के संग मूली के साथ। हाँ, एक बात हुआ खाते लन मिलन भाई। अब ले, जो होगा सो सब मूड़े मोए। अब बता ले, का के खपड़ा में डाई के लाने। अगर मैं ना होती ना, अगर तुमने ऐसा ना करू तो ना, तब मैं दे दी थी पैसा, लेकिन अब नहीं देने, अब तो तुम ही दे हो। या कही। का है? 200 रुपया दे दे राम दी, फिर तो हम मैं तो तुम्हें एक फूटी कौड़ी ना दे। ओह नो! अब दे दे तो ही, नहीं तो भज्जा खाने को ना मोया खाने हैं। अगर मैं अनाय होती ना तो जरूर दे देती, उसे ज्यादा देती और तुम्हें अलग से देती, लेकिन अब नहीं देनी है। हाँ, देती है। 100 को दे दे राम दी। नहीं है बोलो। जुगाड़ कर ले का। हम तब तो मैं अपने दद्दा फोन लगाई। कैसा ऐसा होगा। लगा दे जा, तो से डराता है का? लुक लुक कर रहा है। पिल्लिया बन जा तुम्हारे दद्दा के आगे पिल्लिया। बहुत देख ले ऐसे तो। रुक जाओ तब फिर। लगा दे, हट, उड़। जा ही रहा सु। अब देखिए, उससे नाराज होकर चलो को हम दे दे, कहे, 200 रुपया तो दे दे, बाकी हम 50 की तो हम गाँव में बना लें व्यवस्था। हाँ, हाँ, मैं तो पेड़ लगो सो मैं झरा के ले आ रही। अब देखिए, ऊ दिना मैंने 300 रुपया दे नहीं हते थे तो हाँ। हाँ, सो परो कितने ले गए थे? 150 तो ले गए थे, बाकी तो बचे हुए आख है। अच्छा, भी बचे सो गए। अब देखियो, परो मैं राशन ले आई थी वही में। तो कितने बचे, उतने दे दे जितने बचे हो। 1 रुपया बचो। 1 रुपया में का होत है? वो चलत लो नहीं है और। उस सास के हम मूड़ अलग से खाने हैं। देखो तो तुम कितनी खूबसूरत हो रामदी, ले कितनी गोई नाई हो रामदी, तुम्हें नजर ना लग जाए को की। देख तो भस जागी। आज तक तो कबू नहीं ऐसी भस देखी, आज कहाँ से दिख गई? नहीं, अब का है कि जेब में फूटी कौड़ी नहीं है, सो उतना समझो रामदी ले। देखो तो तुम्हें के लाने तो हम ही तो लिपस्टिक ले आउत, को ले आउत है, देखो तो। आज तक तो हमने देखी नहीं ऐसी लिपस्टिक जो तुम ले आए होवो। अबे 3-4 महीना पहले मैंने नहीं था सब बगल से लाई थी लिपस्टिक। काई के लाने, करवा चौथ तो सो लाई थी। अच्छा, ओ सासी का वचो तो लिपस्टिक ही भर तो दई थी मैंने, कोई दो तो। देखो, भज जाऊं चला भाई, और अगर दद्दा आ गए ना, तो तुम अपनी खैर सोच लज्जो। यो तो का कर ले बुड्ढा, अब तो बूढ़ो ना हो गो हुइए, पहले यह तो जवान। अब एक महीना पहले ही तो आए हते ते, जब तुम्हारी पूजा करके गए थे। अरे, अब देखिए रामधीले, दस तो लगा रामधीले, फोन लगावे चलो वो है, कछु तो बना दे व्यवस्था, 100 किलो बना दे, हम 50 किलो बना दे, बाकी हम व्यवस्था गाँव में कहीं नहीं। नहीं है मोलो पैसा, ले आओ जाओ, खवाओ और हुआं। दे दे तो, नहीं है मोलो, भागो। दे दे तो जे हो जा, दे दे, दे दे कहीं। हाथ में धरे गए। दे दे, दे दे, कहीं रामधीले, हम रोऊं लगे बता दी। हम रोऊं लगे बता दी हमने। रो, हम भी देखें। मोरे सामने जे ड्रामे करत, तो भगवान अकेले में का करत है? गिलास में भागो, इसमें से देख तब पहले। ओए भज्जा ने पिया लाओ तो पानी, ओए झूठो लगा लाओ। 50 ही को दे दे। नहीं है 50 को। बोला कि अब तो हम मार डारने। अब पता नहीं है का करने। देखो भज्जा माओ। पता नहीं है का करने, का नहीं करने। हेलो, दद्दा, तैं जित्ती जल्दी होवे तो तैं जल्दी आ जा। ऊने तो पहले ही से का तक पूछ दा। हओ, तैं जल्दी आ जा। और तैं नन्ना कछु मछु नहीं, तैं तो जल्दी आ। हओ। तो ये हो जाए, 10 ही को दे दे, 10 को ना दे दे। लगा यार। तो बिल्कुल चैन नहीं पाओ है, चैन नहीं पाओ है तो हाँ लगा। हाँ भैया पे हाथ उठा रहे, हम नहीं देने, पहले तो दे ही रहे थे, हम नहीं देने यार। तूने कभी हओ कही जो तो बता पहले हमें। अबे 2 मिनट पहले कही थी, तुमने सुनी ना थी, अब नहीं देने यार। ए, मोए रामधीले कानन में कनेउलो नहीं है, देख लो ना पहले। मैं देखने। जिज्जी अब नहीं देने। दद्दा यार। हाँ, सही है। रिश्तेदार है। अयो। रिश्तेदार है। जा कहीं हमने, जाके लगा के कह दे कहीं, कह दे कहीं। हाँ। कह दे कहीं कि हम नया आवे, कह दे कहीं। जिज्जी। हाँ। इतने मोए घुसकी दबो तो। मैं दबाऊं? देख तो, तू मुँह पे बिल्कुल विश्वास ही नहीं है का। विश्वास नहीं है का मुँह पे। दद्दा, हाँ, जान दे। फिर हमारी घुटकी दबावे को पता हाँ, कब तक आ रहा है दद्दा? बिल्कुल आवे ही वो है। इतना जा कहीं के, कह दे, अब ना आइए तो सब ठीक है। ये तो सब ओके है, ओके जा कह दे। बे, हाँ, ओके, ये कह दे। हाँ। सही है। अब का होत रो इसे? जो तुम्हें पहले सोचने थी। का जिज्जी? हाँ? लाभी को रोज के सौसर को। लाभी को। अब सुबह नहीं करत तो का कर लेबे सास के? हाँ, ते रोज तो है। जो रोज हो तू तेरा सुआ करत हो। और कक्का बैठे हो? आओ बेटा, आओ, बैठे हैं, बैठे। सब मजे मौज में? आओ, बस मजे मौज में हैं, बेकार रिश्तेदार आए हैं। का कही? अरे, रिश्तेदार आया था ना। हुआ आया है? अरे, उ समदेला भगत आऊ बहू के सुने, देखा का तक ना है, सो टटिया टटिया के खोलबे के लाने। अच्छा, टटिया खोलबे आए। हाँ, तो बे चले आया है, मतलब, अब ते का को पतो है, का उसे वो तो हमें पता है कि टटिया तो खुल गई पहले। अब ओते भीतर जाओ जैसे, तो जय पे नमक न डालियो तुम। सुन लई? हाओ, हाओ, मोई का भी दियो तो जय पे नमक अरे, हमें पतो है तुम पूरे अच्छे तो न्याव की जाए तमैया हो। और अरे मैं का तुम्हारे दोए में आ गए, तुम तो एक आओ। अरे अब तुम्हारे दोए की ना कहो, तुम्हारा हमें पतो है का तुम एक कोनो घर ना बचा तुझे तुम्हारे मोए। कौन है बड़े जा, कौन है? मैं है भीतर। ए यार ससुर के जो तुम्हें विधवाओं ने तो है। हो गई तो यार तुम्हारी ठंडी। हाँ, वो तो हो गई। हो गई। राम राम, पहुँच जा रिश्तेदार। राम राम, राम। राम राम भौजी। हाँ, राम राम। खुल गई तो टटियाँ? हाँ, अभी तो कल ही खुल गई थी। खुल गई। सास के करिंगा, देव दांतन में सो फेंक जे, बता दई हमने। जो आ कही, बिलट जा तो ले आया, उठा लिया तना, मुँह झंका पंखा आया है, नमकीन ना करने। सही बता। हाँ। कब को है प्रोग्राम? परसों को है, सो हमने किया वैसे लगे जो है। परसों को है, तने कर लो, ब्याह तो ऊ नहीं भाव है। ब्याह नहीं भाव तो भज्जा के लायक नहीं भाव तो सो 10 टोना है। अच्छा, अच्छा, 10 टोना है। हाँ, वो तो हमने सुनी थी कि होगा। कैसे होगा? कबे होगा? हमें तो पता ही नहीं है। हम मायके में गए तो हमने सुनी थी। अरे को अरे, की सुनी हुई है। अबे नहीं भाव, वो को की सुनी हुई है। ठीक है, तो फिर रात के सब जुगाड़ पानी, मतलब, कबे काल को है कि परों को? परसों को है। सो, दारू वारू के लाने सब बना दी। हाँ, ते तो फेरा भूको नहीं। का कह रहे जी? ए, नहीं, कछु नहीं, वो तो मैंने जाके के हलुगा, हलुगा, मतलब, गरीब ने हम ही देने आओ, जैसे कुल नहीं आ जाता है। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ। और हमें बिलैया ढूंढ के। ढूंढ लिया। और रिश्तेदार? वो का है, दादा, टटिया खुलाई गई। ओ, वो तो हमें पता पाएगा तो गाँव में, जैसे गाँव में पता ना पाए तो फिर किते पाए पता? यही से तो मैंने दद्दा हाँ बुला ला। जो आके रिश्तेदार, तुम्हें बताऊं, तुम्हारा वो जीजा है, महा नीच आदमी है, एक और नीच। मैं तो जान गो। बता लो, उन पे 2 दिन को सबर नहीं भाव, हैं? बता, मोई बहन तो देखो कि ऊ मायके लाने मई गई। बता लो। ऊने पहले ही नंबर टटिया खोल दई, मोय नहीं मिली खोलवे, बता। तुम्हें बताओ, तुम्हारी बहन है, सफाई पे जाती, जैसे जाने नहीं आऊ। हाँ, हाँ। सो बताओ, आगी ऐसी बाय जाती होते और फिर पड़ जाती नदिया में, फिर तापो, फिर पड़ गई। ये समझ रहा हो? ऐसा ही तो हमारे होते अनाउती बा। लेकिन उनने कहो कछु राख हुआ है होते। उन्हें तो सब गोए गोबा एक कायदा उन्हें तो। गोए गोबा भाई होने तो है, दद्दा वाला हम। सही बताओ। सही कहा बता, हमने पहले नंबर फोन लगाया, उनकी होने रबड़ी बन जाना है। हम तो कहते रिश्तेदार के अच्छे कुचरवा दो, ठीक है? दद्दा हाँ तो आ जान दे, सब भाव जाता है। एकाऊ घलवा दो, एकाऊ जब निंग फैल ना पावे। ए निंगबो के खाट में वो हगने हैं उन्हें। ऐसे ही कहवा दो, एक और रिश्तेदार, वो तुम्हारा जीजा है, दारू सोई बिलाता पियत है। एकाऊ पियन लगो, पहले कम पियत तो, अब तो वो ज्यादा। अब वो ज्यादा। हम क्या के नदियन के किनारे डौरा थे, मोय लुआने आओ, जैसे मैं पानी भरावे जात, वो तैसे मैं लुआ ले, कब हम कैसा होता हुआ। सो, हम इतना जात तो कबहूँ ते छिगत नहीं है, बूंदा भैलो नहीं। अरे तो, इज्जत होत, इज्जत और माया दा कहाउत, ठीक है? और अरे भाई, और माया नहीं, तो दद्दा से डरात मोय। एक दद्दा से भी डरात हूँ। राम राम। हाँ, पहुँच गई राम राम। तेल लेवे गई तुम्हारी राम राम। है। कौन सी गुस्से आने से यार, कौन होगा? आने से यार। कौन है मौला का तो खुद आते थे, कौन हो? मैं हुन्ने भीतर बहुले हुन्ने अब तो तुम इतने गोड़ा लगे बैठे का? अरे यार, मैं तो मोय कुगा को नहीं जाते। चलो, चलो, वो होएगा, चलो, मैं हाँ, मैं चले जाओ, मैं। अरे हाँ, मैं चलो, हाँ, चलो। अरे हमें लगा थे कि राजू तो उला कहीं की पूरी कहानी सुन लई, सुबह है गुस्सा है, अब तो लग रहा। ले पकड़ जा तो बिलू। राम राम, पहुंच जा रिश्तेदार। राम राम। कित्ते जा, इधर ही बैठ। जी कैसी है भगाती हो रिश्तेदार? अरे भैया, यहाँ हमें लगा थे कि लड़का को पूरी खबर मिल गई। सही बताओ। ससुर, मैं चाहे आगा ते नहीं लौट के गाँव है अकेले। वो कहाँ जाए? तो मैंने तो बुलाओ है। बताओ तो फिर जे आगा क्या हों लगो तू? पूछ ले ते अपनी बिटिया से पूछ ले। हाँ होगा। कछु नहीं, जो होने तो सो होगा। अरे टटिया खुल गई, खुल गई दूसरी टटिया। अरे कहाँ है का वो बजावे लगा? अरे तो खुल तो गई, कोई का गाँव में पतो नहीं, सब हाँ तो पतो है। तो पतो तो है तो ते कहाँ वहाँ से जो बिल्कुल लगो उसके बेके लाने। अब आज रिश्तेदार पानी पंगल की तो होन दे। तो तुम गम खा जाओगे, सही सही तो कह आओ। अरे बुला दमाद है। हाँ, हाँ, बुला। अरे ते ससुर गम खा जा। कहीं सुनो। इधर आइयो। बिटिया, टेक गया। इधर आइयो। ससुर बकलाओ दे, ये दे थम। रुकियो दादा, मैं बुला के ले आऊँ। हाँ। और तुम्हें कछु नहीं कर लेने। अरे बहू गम खा जावे तो आ जात हैं। अरे ते काहे की गम खा जा, बेफालतू गाँव की इज्जत खराब हो। अच्छा, तो ते गम खा जाते हैं, काहे का ऊंचा कराओ है? तुम शांत हो जाओ, तुम शांत हो जाओ तो फिर। अरे हम तो लल्ला शांत ही हैं। आओ, आओ, देखो दादा के सामने बेइज्जती ना कराओ। राम जी ने, वो लगाना राम जी, मैं तो कब तक जो बूढ़ा हो गया, वो तो जवान, जवान हाँ, एक महीना में हो जाए बूढ़ा। जवान जंग है राम जी ले, मान जा, मान जा, मान जा। तेनू वाले अच्छे, तेनू वाले अच्छे। काहे के हरा? राम, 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 राम। जी, जी, दादा, मैं आए। मैं हाँ, ते हाँ। छोड़ दो, छोड़ दो, बस, छोड़ देते हैं, छोड़ दे। अब कैसे भाग रहे हैं? मैं हाँ, माँ हाँ, मैं हाँ, चलो। कह रहे नौ, देखो नौ। राम राम तो भाई जाए फड़हंकी। कितने खूबसूरत, कितने अच्छे हो तो। ला टक्कर नहीं। कितने प्यारे हो। जो कही दद्दा देखो, इन्ना मैं घुटकी में सूखी थी। जे हल्की हल्की बात नहीं बताई जाती। जो कही। अच्छा, तो ये हम और बहुत सोचा है तुम्हें। हाँ, हाँ, अब देखिए, साय बहनों को अकेले आतो सो तुमने का जान लई? दद्दा बे तुम्हें भी सोचत मोए बो। हाँ दद्दा जी तो सही कह रहा है, भज्जा सही कह रहा है। सही कह रहा है। का रिश्तेदार, वो गिलास ठीक से धर लेते, वो लुढ़क गओ है। किते धओ? वो तो धओ है। ये का मुँह तैया धओ तेने? हल्ला ना कर सास की। हल्ला काहे को नहीं कर? जो है कही, हाँ जी। दीवान साहब, हाँ। हमारे लड़का की का इज्जत रही, 500 रुपया उन्हें खर्च करे, बड़ी से आओ, हैं? कटवा दई पूरी नाक, के नहीं कटवा दई तुम्हारे लड़का ने। अरे उस सास के लड़का, अब लड़का के पे वो कितना समझाओ और माला कितना हर चीज करो, लेकिन इस सास के ने जहाँ देखो जहाँ बिल्कुल नाक कैसी कटवा दई क्या कोने दिन किने। जो है कही, जब फोर बंटी हमें ना दिखाओ। अरे हाँ, हाँ जी, जब फोर बंटी अब वो सामने हमारे लगे। तुम कौन है? हम बिल्कुल पहले से माँ हो तो काजे कहते। अरे तो हम और लड़का है जो बैठो, बोल तो नहीं रहो। अब बहू है तो देखिए, बेनी आँखन देखे, अब ससुर के ने गलती कर रही तो अब कह रही। अब ऊपर देखिए, अपन का कह सकत, बताओ तुम। का कह सकत, बताओ के का कह सकत? अब का करना? लगा तुम तो, अरे तो ले जा, छोड़ो, जा, लगो, जा, जा, जा। क्या है बाबू, क्या है बाबू? क्या है बा, मार बहुत समझ आती है। अब मान लो। वो हमें ले कहो तुम मारते। जितना मोह उतना हो, हाँ, दादा कटवा दे नाक, बिल्कुल नाक कटवा दे। ले, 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 ले। बचा ले, लगा, लगा, हम तो बचा इसे बिल्कुल। बिल्कुल हम क्या के इस सास के ने पूरी नाक कटवा के धर दे, बिल्कुल यहाँ हम देखो यहाँ। देखो चलो भाई, चले। कितनी दया आई लड़का की। अरे बेटा, कछु नहीं है दया, उनने सुधार दओ। अब संतोषी हो गई तुमने। तुमने सोचे तो सुधार होते तो भी कहाँ ऐसे होते? अरे तो अब तुमने सुधार दओ, सो अब अच्छा लगो तुमने दमाद हमारे में। अच्छा, सो पहले तो तुमने पैक बना बना दा खुद ने, जब नहीं लगो तुम्हें अच्छो। अरे तुम सास के जो तुम भाग जाओ, तुम पूरे तो तमन्या बिल्कुल बने। रिश्तेदार तुम्हें बताएं, जे खेत पे जाते, जे खुद देते पैक लगा लगा लाए कहाँ अपने। जो कही है दद्दा, अब फुग्गा किते है सो तई चलो सो बैनर लगवा ले सो मैं। ऐसे ते हैं, जब जे ते बेकार हैं, तो ते कहाँ आना का तक? अब मो का पता तो के बीच में आए ना ऐसो करने। ये तो बेटा गलती या हो गई, अब तुम गम खा बेटा, बेटा घर जाओ बहू तुम। हो गई हुई ये गलती, ते से कट गई। अब बताओ कटाई गई, उस सास के ना कटवा दई, तो अब तुम्हें कहबे तो हो गई कम से कम। चल तो फिर बिटिया चल घर। फुग्गा किते है, बहू नहीं जाने, बहू। अरे लो आओ जा रिश्तेदार, हम कल लो आओ जाओ तुम यहाँ ते कहाँ छोड़े बेफालतू। चल। हमें तो खुद जाने, हमें आने लो नहीं है। चलो, चलो। बिल्कुल चली जाओ भाभी। तुम रुक जाओ बेटा, तुम रुक जाओ। सास के ने नाक कटवा दई, बिल्कुल जहाँ देखो, जहाँ। आओ थे हम अपने बैग लेके। हाँ, हाँ, हाँ। अरे, अरे, अरे। सास के ने जहाँ देखो, जहाँ बिल्कुल। ए, राम राम पहुँच जाए। और मोरी सास के जो तुम राम राम कर रहे का, तुम बिल्कुल हमारे जी के लाने पूरा घाई तो फोड़वा दा तुमने। ज्यादा लग गई लायक। अब सास के जो माँ वादा, अपन बुआ तो का वादा लाए, कहाँ पे तो वादा, इज्जत का वादा ही हमारी। ठीक है, तो जा रहा मैं। और जाओ सास के, हाओ, अब काहे ते प्यान खाए बिल्कुल। जो कही, जा रहा मैं, राम राम पहुँच जा। वही सास के कह दे या राम राम होने, कह दे नहीं राम राम होने तुम्हारी। तुम्हें तो ही घलवाई का। अब हमें घलवा दे, अबे ना हो तबे तो हुन्ने रिश्तेदार ते गेल में सो घलवा दे। मान जा, मान जा, के दिना में आ जाते राम दिले, ना जा छोड़ के कहीं। हमें नहीं बनाने हैं, हम जा रहे हैं। ना जा, तू ही जे हो जा, ना जा। छोड़ बे। ना जा। दद्दा। दद्दा नहीं। दद्दा जी नहीं मान रहे यार। ना जा राम दिले। वो हो गो है। हमारी कॉल है, हमारी कॉल है राम दिले, ना जा। दद्दा। का हाँ लगी चिल्लावे? कछु नहीं, अब तो मैं घुस गए। जा की दमान लल्ला गेट पट जे गेट। बता रहा हमने। जानता, जे सास को कहाँ से खूंखार बाप पजो ईको।